जय जोहार, नमस्कार संगवारी हो, स्वागत करत हूँ आप मन के अपन चैनल लक्ष्मी के सीजी ब्लॉग्स में। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में एक नया सीजी मूवी जो कि 7 जुलाई के रिलीज हो चुके हे, जो कि बहुत ही ज़्यादा ट्रेंडिंग में चलत हे। और आप मन तो भली भांति जानत हव, ये मूवी के हीरो हरे हमर छत्तीसगढ़ के जाने माने फेमस यूट्यूबर और कॉमेडी किंग हमर आनंद मानिकपुरी भैया हर, जो कि कोई पहचान के मोहताज नहीं रह गे हे अपन कड़ी मेहनत अउ अपन के मया दुलार अउ आशीर्वाद से। तो संगवारी हो, हमर आनंद भैया हर कॉमेडी वीडियो बनाथे, कॉमेडी वीडियो के साथ साथ शिक्षा के प्रति भी जागरूक कराथे दर्शक मन ला। तो संगवारी हो, ये मूवी में हमर आनंद भैया हर एक नया अंदाज, नया मुकाम, नया लुक के साथ एक छोटे पर्दा से बड़े पर्दा में अपन हुनर, अपन टैलेंट ला बखूबी भव्य प्रदर्शित करे हुए हे, जेकर नाम हे सरई। तो संगवारी हो, सच में बहुत ही बड़ी बात हरे कि एक यूट्यूबर अपन खुद के दम में एक मूवी क्रिएट करे हे, जो कि ये मूवी के खुद डायरेक्टर हरे और ये मूवी के खुद हीरो भी हरे। तो संगवारी हो, बहुत ही संघर्ष करे हुई, मेहनत करे हुई एकर लिए। तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ हमर आनंद भैया ला, इतना अच्छा मूवी लेके आए हमर छत्तीसगढ़ में। तो संगवारी हो, हमन तो ये मूवी देख के आ चुके हन और हमन ला तो बहुत ही अच्छा लगिस हे मूवी हर, बहुत ही हट के स्टोरी हे। ये मूवी में सस्पेंस हे, रोमांस हे और कॉमेडी तो भर भर के हे संगवारी हो। बहुत ही अच्छा सीख भी मिले हे ये मूवी में, बहुत ही अच्छा संदेश हे, मैसेज हे संगवारी हो। जैसे कि हर मूवी में कुछ ना कुछ संदेश मिलथे, वैसे ये मूवी में भी बहुत ही अच्छा सीख हे और संदेश हे संगवारी हो। मोर तो दिल खुश हो गे संगवारी हो ये मूवी ला देखे के बाद में, क्योंकि ये मूवी ही बहुत ही सुंदर स्टोरी हे एमा। तो संगवारी हो, मोला तो बहुत ही अच्छा लगिस हे और मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ हमर आनंद भैया ला, जो इतना अच्छा मूवी हमर छत्तीसगढ़ में लेके आए हे और ऐसे ही और नया नया मूवी लेके आवत रहे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन हमर आनंद भैया ला the ADM show में इतना ज़्यादा मया दुलार और आशीर्वाद दे हो, तो ये मूवी में भी आप मन के मया दुलार और आशीर्वाद के ज़रूरत हे। बहुत ही कड़ी मेहनत करे हे, बहुत ही संघर्ष करे हे, मेहनत करे हे। तो संगवारी हो, आप मन ज़रूर ये मूवी ला देखे आवव। तो संगवारी हो, ये मूवी ला आप मन ज़्यादा से ज़्यादा संख्या में देखे बर आवव, काबर कि बहुत ही अच्छा मूवी हरे, पारिवारिक फिल्म हरे। और सुने में भी मिले हे संगवारी हो कि हमर आनंद भैया हर अपन यूट्यूब इनकम और अपन जमा पूंजी संपत्ति सब कुछ लगा चुके हे मूवी में। तो हमर आनंद भैया ला आप मन के मया दुलार और आशीर्वाद के बहुत ही ज़्यादा ज़रूरत हे। तो अपन ढेर सारा मया दुलार और आशीर्वाद ज़रूर देवव। संगवारी हो, ये मूवी में हमर आनंद भैया हर रियल लाइफ में तो खुद यूट्यूबर हरे और ये मूवी में भी एक यूट्यूबर के रोल निभाए हे, जो कि जगह जगह जाके वीडियो बनाथे। ये मूवी में भी एक यूट्यूबर के लिए बहुत ही अच्छा सीख हे, संदेश हे कि अगर हमन लगातार मेहनत करते रहबो तो हमन ला सफलता ज़रूर मिलही। यही कहना चाहत हे हमर आनंद भैया हर। तो बस लगे रहो मेहनत पे, सफलता एक दिन ज़रूर मिलही। और संगवारी हो, हर मूवी में कुछ ना कुछ संदेश, कुछ ना कुछ नया चीज़ सीखे बर मिलथे। तो ये मूवी में भी बिल्कुल नया संदेश हे संगवारी हो, और अच्छा सीख भी मिले हे कि हमन ला निस्वार्थ भाव से सेवा करना चाहिए, वातावरण के माहौल अच्छा रखना चाहिए, पेड़ पौधा लगाए रखना चाहिए, काबर कि ये सबसे हमन ला शुद्ध ऑक्सीजन मिलथे। वो ये मूवी के खास बात ये हरे कि अगर किसी भी इंसान के लाइफ में, जिंदगी में हमेशा परेशानी, दुख, तकलीफ आथे, पर एक न एक दिन ओकर जिंदगी में सब कुछ अच्छा हो जाथे। और ये मूवी में हमन ला यही सीख मिलत हे कि अपन परेशानी, दुख, तकलीफ के सामना करते हुए अपन जिंदगी में आगे बढ़ना चाहिए। एक न एक दिन हमन ला सफलता ज़रूर मिलही, खुशी ज़रूर मिलही। तो हमेशा मेहनत करते रहना चाहिए।